सेवालाल महाराज की जय। जगदंबा देवी की जय। जेठालाल महाराज की जय। श्री सामकी माता की जय। दत्तात्रेय भगवान की जय। श्री शंकर भगवान की जय। परम पूज्य लिंबाजी महाराज की जय। गुरुदेव गोपीचंद महाराज की जय। गुरुदेव श्याम महाराज की जय। सेवा रे भाया, जेता रे भाया, काई मांगू तारे कना रे। बोल, बोल। सेवा रे भाया, जेता रे भाया, काई मांगू तारे कना रे। काई मांगू तारे कना रे प्रभु, थोडा दनेरो जीवन रे। काई मांगू तारे कना रे प्रभु, थोडा दनेरो जीवन रे। हा, सेवा रे भाया, जेता रे भाया, काई मांगू तारे कना रे। आवो। सेवा रे भाया, जेता रे भाया, काई मांगू तारे कना रे। काई मांगू तारे कना रे प्रभु, थोडा दनेरो जीवन रे। काई मांगू तारे कना रे प्रभु, थोडा दनेरो जीवन रे। चोरी राजा व्यापार कररो, जहाजेम पाणी भरारो। बाबा। चोरी राजा व्यापार कररो, जहाजेम पाणी भरारो। बाबा, बाबा। सेवा भाया मार जहाजेन पार लगायो। सेवा रे भाया, जेता रे भाया, सेवा रे भाया, जेता रे भाया, काई मांगू तारे कना रे, काई मांगू तारे कना रे प्रभु, थोडा दनेरो जीवन रे, काई मांगू तारे कना रे प्रभु, थोडा दनेरो जीवन रे। चोरी राजा व्यापार कररो, जहाजेम पाणी भरारो। बोल भाई। चोरी राजा व्यापार कररो, जहाजेम पाणी भरारो। वा, वा, वा। दो, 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 सेवा भाया वो जहाजेन पार लगायो। सेवा रे भाया, जेता रे भाया, सेवा रे भाया, जेता रे भाया, काई मांगू तारे कना रे, काई मांगू तारे कना रे प्रभु, थोडा दनेरो जीवन रे, काई मांगू तारे कना रे प्रभु, थोडा दनेरो जीवन रे। सेवा रे भाया, जेता रे भाया, काई मांगू तारे कना रे प्रभु, थोडा दनेरो जीवन रे। काई मांगू तारे कना रे प्रभु, थोडा दनेरो जीवन रे। जिंदगी अनमोल मळी संत के, नाशिवंत देह जाणार सकळ। वा। आयुष्य खातो काळ सावधान। शाबास। ई जीवन अनमोल दिनो छ संत मंडळी, 8 वाजेती भजन चालू छ। वा। आणि 8 वाजताती तम बेठे वेरे छो। हावनी। कतरा दया छ। छ। कतरा क्षमता छ। छ। कतरा अनुभवी छो तम। छ। हमनेन भजन बोलांताणी तम भजन सांभळ रे छो। सांभळ रे। 3 वाजगे तरी बी तम उठरे कोनी। कतरा आनंद छ। कतरा आनंद छ। वा। काही लोक चले गे विजू। चले गे। अबे अतरा रेगे छ। बेटेस। ये का रेगे छ? हा। येंदुन भजनेरो छंद छ। छंद। येंदुन भजनेर आवड छ। आवडेवाळी जत्रा दिने वत्रा फेडा आवचो चारे दाणो बेसन। काई आवड लगारोस तू? हा। या आधी चार रेगे जा। हा। हा? मेन मनक्या साहेब। हा, वातीर आतीर म्हणजे ओ घटी कने। हा, ये का बेटेस? चाहते उजू उजू। हा, का बेटेस हो? ये का बेटेस? भजनेर छंद छो। येंदुन भजनेर छंद छ। छंद छे। हा। मार अंदाजेती येंदुन सोयेन जागा छे मार। हा, मार मन बोलच। कोनी, छ, छ, छ। माडी माडी बंधा मेले छ, से आनंदेर छ। हा। अन छ जोगण छ, से ठीक छ। छ, छ, छ। पण मग एक वात कूं तमने ना। कनी एक कोनी, सात आठ एक कनी। भजनेर माई तमने सेज ज्ञान कळस। तमने रामायण मालम, महाभारत मालम, शिव पुराण मालम, गरुड पुराण मालम, मार्कंडेय पुराण, पुराणे से मालम छ। मत कसेन मरे नायक तू। ये हमारे गंगाखेड तालुकार माई, परळी तालुकार माई, से तम देख में तमने तमार कन ज्ञान छ ओतरा हमार कन छेनी। आय कसेन। पण एक प्रेमे दाखल तम बलावचो करतानी तमार सेवार माई हमार हाजर वाचा। वा, वा, वा। एन साधु संत कच। हा। हा। कबीरा, जब तुम पैदा हुए रे, तुम रोए जग हँसे रे, ऐसी करणी कर चलो, अप हँसे जगरो रे। असो जीवन परमात्मा दिनो छ। वाह। ई जीवन असो दिनो छ, कधीतरी हरिनामेर भजन कर। हा। कधीतरी सत्संगेम जो। जो, जो। सत्संगेर माई जुड। वाह। हरि नामे बिना सुख छेनी। वाह, वाह। देव नामे बिना सुख छेनी, का भूलगो, भूलगो माय। माय का भूलगो, भूलगो माय, अरे माय का भूलगो। अरे वाह। भूलगो माय, अरे माय। हरि नामे बिना सुख छेनी रे। देव नामे बिना सुख छेनी, का भूलगो। भूलगो माय, अरे माय, माय। भूलगो माय, अरे माय, माय। भूलगो माय, अरे माय। वाह। अरे माळ घालन टिळा लगाव, माथे ऊपर भिया लता बडाव। बडाव, माथे ऊपर लता बडाव, बडाव, माथे ऊपर लता बडाव। तरी शांती मनेर माई छेनी। बोल बे। तरी शांती मनेर माई छेनी। का भूलगो, भूलगो माय, अरे माय, माय। जय हो। भूलगो माय, अरे माय, माय। वाह। भूलगो माय, अरे माय। माळ घालन टिळा लगाव। वाह, वाह। माथे ऊपर जटा बडाव। ए भिया। तरी शांती मनेर माई छेनी। वाह, वाह। माळ घालेर, घालेर छेनी। जय। माळ घालेर। मत घालो। घालो मत। आहा। पण माळ घालतानी लोकू सारू भला विचार सोचते हुए तो माळ फायदेर छे भिया। छेनी। घालो मत। अन जर न माळ नाही रिदी। हा। अन तू लोकू सारू आचे विचार करतो वीस, आडगे जे मनक्यान कामी पडतो वीस, वाह। तो 100% तोन लोक आचो केद, जो काही विषय छे, रटान खाव। अब सवार परभाती सुरूच करत नी रे। पोरा करतो छुटो जाब। बराबर, हा, रविवार सवार। जरा हमही खावे वाळा ते। हा। पण तारो सत्यानाश ले ले हिंडरो छी नी। हाव नी? मग काय करतो ना? एक तो श्रावण महिनाम जमो कोनी, सवार खावा का तो घर छी, परमे दन ती गणपतीर तारीख लागी। उजी गणपती? लागच की नी रे? 27 देशी। बराबर। 27 घर जावो दन गणपती बेसरो, काही जमे वाळो छ? जमेनी। बुमला मुमला भजन खावा का तो ले ले हिंडरो छी तू। अनु छेनी हो। वाह। सेवा भाया को गोरमाटी रुपया कटरो पाणी मग जाय, रुपया तेरे चणा वे जाय। हा। सोने सिंग वे जाय, बापेन बेटा भारी वे जाय, याडीन बेटी भारी वे जाय, सासू बोडीर पट कोनी। शाबाश। जेठाणी दरवाणीर पट कोनी, दिल्लीर वात गलीमा आव जाय। आव जाय। सेवा भाया अंगेरी वात केन चलेगो। चलेगो, चलेगो। सांभळो गोरमाटी। सांभळो। तमनेन खायरज विय। हा। तमनेन खायरज विय। विय, विय। बायलर कनाई खावजो मत। अन कुकडी कनाई पोसजो मत। का? मत। का? कुकडी नरक खुंदे तो 6 मिना सनी को तो सेवा भाया। 6 मिना। कतरा मिना? 6। पछ बोटी खाई ती? साल भरो विय बा। जेरपेक्षा कुकडीन मारन खा जावो को परतल खावच नी। भली लागू करे सनी। सेवा भाया ई वात को। हा। कोनी? वा। तरी आपण मानरे कोनी। हा। मानरे जा काई? काई खावा? खायर विय। खाव। मिनाम एकच वेळा खाव। खाव। कोई बकरानी खाव। कोण खाव? 700 रुपया किलो। तू दराजो नी सात आठ एक बकरा। तार नामेती सवार काट नाका सा। एकच वेळा खाव। तू माळकरीच करे नोंदून बकरार खरा। आणि हमेन घर बायलर दरा। अरे वा। हा? लबाड बोल रोज बेटा। ये तो भला। ए, लबाड बोल, माती लबाड वेनी। मनस कुकडी टांगे पुरे नी, तुन काय लबाड बोले आलो छी ती? बापू काय लबाड बोल रोज रे। माती लबाड वेनी, म माळकरी म्हण ग्या छू। हा। म लबाड बोलू नी। वा। आणि माती लबाड वेईच नी। कसोच वेई नी। आणि म जर लबाड बोल रो वी। घडी घंटाम ढोलकी वाळो मर जाय, कलडो ठटे जाई, तारो सत्यानाश जा। जबरी ती तारीख लेन लिया छो आत। कारण हा। का केरो छु मानो? का? सेवा भाया को। को। मिनार एकच वेळा खाव, बकरारी खाव। खाव। अन जर न खाते वियो। हा। तो गंगाखेड जाव। जाव। सब्जी मंडीर माई। हा। अरे गार वेंगळ, सारे गार वेंगळ। वेंगळ। वेंगळ खाव। हा, डील खजाव, कुण खाव। वेंगळे ती डील खजाई नी। बस होते ती। हा। जा तुरीर दाळ खाव। हाय, ऍसिडिटी थामेन। आंबलापित्त। 7 रुपया इनो लेन कुण पियो, आप दशेन वेगी छ। बस आलू खाव। हाई छाता बपावस। आदगोडा दुखच नी? केती? आलू ती। बस गोबी खाव। छाता बपावस। पछ काई खाव छो? ये तिकार मत सांभळो, रटान खाव, 60 रुपया पाय, बावलर खाव। हा, बायलर खाव रटान, येर काई सांभळो मत तम। ई माळकरी वेगो तो वेगो काई। कारण का केरो छु म? वा। ई जीवन आसो दिनोच भगवान। दिनोच, दिनोच। की नाशिवंत देह अनमोल छ। अच्छा। सुंदर मंडळी बेसताणी भजन सांभळ री छ। हानूच बेसणो पाचे ताणून दुमार तारीख न लेवत वाते। कोनी, कोनी। अनमोल किंमत छ। हा। अतरा सुंदर भजन सांभळ रे, कतरी मूर्ती किंमत छ भडा। हा। ई सोनेसरीक मूर्ती एक वेळा मनेर माईती, एक एक मनक्या, एक एक मनक्या एर माईती कमी वच। वा, वा। घरदार, माडी, बंगला से आज छोड जायवाळ छ। शाबास। हा, जीवनेर माई करताणी, कारण साधू संत कच, हरी नामे बिना सुख छेनी रे। बोल, बोल। नामे बिना सुख छेनी गा, भुलागो। भुलागो माया रे माय, माय। भुलागो माया रे माय, माय। भुलागो माया रे माय। अरे काशी गो तो द्वारका न जाव। चारी धाम तीर्थ करियाव। चारी धाम तीर्थ करियाव, जाव। चारी धाम तीर्थ करियाव। काशी गो तो द्वारका न जाव। चारी धाम तीर्थ करियाव। चारी धाम तीर्थ करियाव, जाव। चारी धाम तीर्थ करियाव। मनेन छेनी समाधान रे। अरे, मनेन छेनी समाधान का भुलागो। भुलागो माया रे माय, माय। भुलागो माया रे माय, माय। भुलागो माया रे माय। स्नेहा विठ्ठल वोई चव्हाण। निकिता विठ्ठल वोई चव्हाण। यशराज विठ्ठल वोई चव्हाण। तिन्ही बाई जोडी सोबत अनमोल। बोल, बोल। 51 रुपया दिनो जा भजनेमा। वा, वा, वा। 51 रुपया दिने जा भजनेमा। वा। सेवा भाया सुखी रेदा परिवारेना। बोल, बोल, बोल। हा। धेनु धोंडीबा ओई चव्हाण, गुजाबाई धेनु ओई चव्हाण। 51 रुपया दिने भजनेमा, मारुती राया सुखी रकारवो दुना। हरी नामे बिना सुख छेई रे। देवा नामे बिना सुख छेई का भुलागो। भुलागो माया रे माय, माय। भुलागो माया रे माय, माय। भुलागो माया रे माय। हो, हो। करतानी हमारे धेनु धोंडीबा चव्हाण, गुजियाबाई धेनु चव्हाण, ई सह कुटुंबे सामती सुद्धा 51 रुपयारो बहुमान जेबद्दल धन्यवाद। आणि हमारे स्नेहा विठ्ठल चव्हाण, निकिता विठ्ठल चव्हाण, यशराज विठ्ठल चव्हाण, तिन्ही भाई सामती 51 रुपयारो बहुमान छ, जेबद्दल धन्यवाद। आज हमारो दर्शन म्हणजे हमार खरोखर से बोरडा तांडेर माई, बोरडा तांडेर माई हनुमान नगर, आता हमारे गोपीनाथ महाराजेरो दर्शन खूप काही आनंद येती। सुंदर भजन्यात हमारे तांडेर छ, ज्ञानी छ, पंडित छ, विद्वान छ। एक चलो नानक्या नानक्या छपचार कुदे नाचे तो याडी बापेन आनंद वाटच। जो याडी बाप तम छो, तमार मुंड्यांग हाम। वाह। कुदरे, तमार मुंड्यांग हम बोलरे, तमने आनंद वाटरो छ। पण वात कशी वेगी महाराज? हा। कती कती चुकल्या वरमा फेरा पडे। चुकल्या वरमा फेरा पडे। चुकगे। हा, फेरो पडस। तानु फेरो पडच। चुकणो कोनी मनक्या। हा, हा। अन चुकगे तो फेरो पडच। का केरो छू म? डोकरा। हा। ये भजनेम केणो लागेच की? म का केरो, चुकल्या वरमा फेरा पडे, चुकणो कोनी। छोरा नोकरीन र मुंबईन, अन डोकरा चलो गो। चालो बा केलागो, भक्कम दन वेगे, बेटा बोडी छ। अन वतनेती काई आपण जाणो हुयो कोनी केला, आप जाय रो केलागो। वटान छोरा घर मुंबईन चलो गो। सातवे आठवे मजली पर छोरारो घर। डोकरा चलो गो। बोडी लान पाणी दे दिनी, पीलदो। सैपाक मैपाक गो, डोकरा खालदो, मस्त सवार नाके डोकरान। परबाती उठन बोडी 7 वाजता ड्युटीन चली गी। ससरेन के नाकी, वडारी, इदे एकला सैपाक रूम छ, आणि इदे आपण संडास बाथरूम छ केला। तो संडास जर आये, तो संडास बाथरूमेम बेसजो, अन बाटी जर भूक लागे तो बाटी छ, बाटी खाला काकी, मी ड्युटीन जारी छू। वा। सांज 5 वाजता आऊ छू। अन तमार छोरा केलागो, आप जर गो 9-10 तमार छोरा जावच केलागो, 1:30 डिग्री आवच केलागो। ठीक छ बेटा केला, काई हरकत छे, डोकरा उठो आप सांज वेळासी पर सुतोन परबाती लेट उठो, बोडी ड्युटीन चली गी। छोरा केलागो, बा, आप तू ब्रश वगैरे कर, मुंडो वगैरे धो। ब्रश कत मालम ओ डोकरान, हानाडी बिचारो। ब्रश काई मालम। बा केला मुंडो धो, मुंडो धोन म ड्युटीन जाऊ छू, म 1:30 वाजता आऊ छू केला, तो लागे जको बाटी खालन संडासेम हांग दे केलागो। वाह। अब डोकरान एक आदत। हा। आपण अब खेडार माई रिदे तो जरा बाहेर जावाचा। वाह। बाहेर जावाचा जकोण जावाचा, काही लोकून बीडी पियस आई। हांगणी आईनी। अब ओन कोनी केरो म। हा, एक वात केरे जा। एक वात छ। काही लोकून बीडी पियस हांगणी आईनी। केनी केनी तमाकू खायस आईनी। केनी केनी बीडी पियस भजन आईनी। हा, हा। एक एक दन वर काही करणो, वर कने बिंडल खोस लेणो, वट्टान गाडीम घाल देणो। अन बोल केणो भजन। भजनच बोलेनी भजू। वर कने बीडी खुटगी, भजनच बोलेनी। काही छेनी, खूप आचो, पछ डोकरा काही किदो? हा, उठो, उठन देखो तो आप डोकरा, आप जनारी सीटे, आप तरी सीटे बेसन हांगी मस्त वेगी छ। हा। आप डायरेक्ट सीटे लिया। Direct, direct, direct. Gate of the India. अब सीटेर नाम जरूर, बेसन हांगेरो। डायरेक्ट बेसेरो। झोली निया। अन पेपर हातेम ले लेरो। ले लेरो। डोकरान हांगळी यारी कोनी। डोकरा बाथरूमेम जाव। बार। अन डोकरा विचार कर। हा। यो बेसू तरी कू। कांजू तरी कू। अन हांगू तरी कू। डोकरान विचार आगो, हा म्हणे? डोकरान विचार आगो, यो बेसू तरी कू, कांजू तरी कू, अन हांगू तरी कू। डोकरान विचार आगो, डोकरा माई फर बार फर, माई फर बार फर, कना आव मार बेटा, कना आव मार बेटा, पण ई थमणो नी। ई विचार किदो, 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 वतरान माई एन फास्ट संडास आई। वाह। मस्त मेंका पड दकाय, वटान मेंका पडे संडास कर दिनो। कर दिनो। आ मेंका पडे संडास कर दिनो, उचेती फेकू छु तो हेट लोक छ। हा। अन आतानी काई पुडो कतानी बम काय लोक मन। हा नी। कु काई करू विचार किदो, फेकेर किदो। जमेनी। या? एक तो फेकेर जमेनी। एक तो फेकेर जमेनी विचार। पडो तो ई वास आईनी कतो छे। विचार किदो, किदो। हा? फॅन आटकरो तो फॅन। फॅन। ई वटान फॅनेम आटकाना। फॅनेम आटकाय। कॅरी बॅग सहित आटकाना गो। हा। अन मस्त अब आराम करू केन सुतो। सुतो। वतराम लाईट आयरो। फॅन फरेरो। फॅन फरेरो। असो फरो। असो फरो। सारी भिदेन गोल्डन कलर लगायो। Golden colour. असो कलर लगाय। हा। भयानक कलर लगा नाको। वाह। छोरा 1:30 वाजता आयो। आयो। आतानी घरेम दर्शन देखो तो वास आय लाग बा। बा। ई काई वास आरो छ केला। हा। काई कु बेटा के लागो। आवनी। मंदिर बाथरूमेम जाऊ करन केरो के लागो, बाथरूमेम जाऊ, बेसन तानी संडासच करू, आरी कोनी करतानी, म संडास किदो केला, मेंका पडेम घालो न पंखाम घालो तो हानु वेगो केला। हा। ठीक छ, तार बोडी आईनी जे रांग तरी धुना का केला आपण। हा। गो बलायन म्युनिसिपालिटी वाळेन। वाह। दादा केला तमने एवढी 20 देरे छो तो म 25 दूचू। हा। पण लगेच के लागो मार एक रूम धोयेर छ के लागो। वाह। ओन वाटो मार खटलो डिग्री आय। हा। मार टांडरी आवगी तो मार बापेर इज्जत खाणा की काई तारो बाप छ के दिए। देख ल। छोरा शरमेन मररो। छोरा, हा। शरमेन मररो, शरमेन मरतानी विचार कररो। वाह, वाह। वटान तानी म्युनिसिपालिटी वाळेन केतनो तो 25 दूचू पण लगेच धो केला, काकी मार ड्युटी ती मार खटलो आबा आवच। वाह। ई काई किदो कत छ केला, इदे ई रूम छ के लागो। ई म्युनिसिपालिटी वाळो दीटो, अन देखन विचार किदो। बाबा केला तू मन 25 दिनो छी, एर माई काई? हा। शक्य छे केला। छे, छे। तू मन 25 दिनो छी, म 25 लिदो छू, म धोयन आई छू केला। हा। एर माई काई शक्य छे। छे, छे। पण म तोन 30 दूचू, ये पर्या बेसन हांगोच कुणसो जनावर जो कोण क लागो। बाप मरो केला। ये पर्या बेसन हांगोच कुणसो जनावर, उ टांगच कत टेको, ढेकरोच कत मेलो जो। का, का? ढेकरोच कत मेलो, टांगच कत टेको जो क केला। हा, तार ई गत चुकली आवर म। तार लाले ढोलकी जाळो जनावर कसो छ? पावडरेर स्टिकर लगा मेलो। कोनी, कोनी। म्हणजे का केरो छू म? चुकगे मनक्या तो अतरा फेरो पडे जन फेरेर माई गाडी चल जावच, करतानी चुकेर छेनी। हा। संत के, तुझा आहे तुझ्यापाशी, परी तू जगा चुकलासी. ज्ञानी भाई रे, तारो तारेज कन छ देर। वा। पण आपण बार ढुंडा छा। ई वस्तु आणू जा साधू संत ई के। हा, ढुंडगो। बस भगवान छ कत। हा। भगवान देखरे छ कत। कत रा? देव देखरे छ कत। हा। देवा कोनी दिखायो देवा रे मारो, देवा बेटो बाई केरे। देवा कोनी दिखायो देवा रे मारो। देवा बेटो बाई केरे। ए वैजनाथ वामन ए राठोड। सावित्रीबाई वैजनाथ राठोड। हा, भाई। 51 रुपया दिने भजनेमा। हा, हा, हा। आजी सुखी सेवा भाया रखाडे सोना। हा, हा। देवा कोनी दिखायो देवा रे मारो। देवा कोनी दिखायो देवा रे मारो। वैभव गणेश वोई चयान। वा भाई वा, भाई वा। वैशाली गणेश येई भेन रेना। हा, हा। 21 रुपया दिनी भजनेमा। हा। सेवा भाया सुखी रखाड दोई भाईना। हा, भाई वो। देवा कोनी दिखायो देवा रे मारे। देवा बेटो बाई केरे। कोनी दिखायो देवा रे मारो। देवा बेटो बाई केरे। हा। कोनी दिखायो देव रे मारो। देव बेटो भावी केर मेळेमा। देव बेटो संतेरे मेळेम, संतेरे। मेळेमा। संत के, देव पायाशी गेलो। माझे मीच देव झालो। माझे मी देव झालो। ये देव। हा, येच देव। हा, येच देव। येच देव, ये देव। ओ बेटी देवी। ये बेटी देवी। देखनी, टोटल माथे पदर लेलेन बेटी बिचारी। ये छे माथे पदर ले मेली छे। हा, ऊ मासी आप ढाकरी छे दोई उलारे मासी। काई मत करे। हा, 8 वाजता कत गी वे बिचारी। काई मत का, आपणी हा, ये छो, देवी। आपणी याडी छो, ये देवी। ये देव। ये देव। उई बो हनुमान। सिंदूर विटलेन। हा, पण देव छच कत। हनुमानेरच विषय चालूच नाही आता। देव छच कत। हा। पण येनच के मेले, देव पायाशी गेलो। माझे मी देव झालो। अतराच कोनी। गावड्यारे घर देवा दही दूध खादो। वा, वा। बोल, बोल। हवा। गोपिकारे संग हरी नाच कीदो। वा भाई वा। ओर बासरी बजायो खोळा मारो। देव कोनी दिखायो देवा रे मारो। हाव। गवळ्यारे घर देव दही दूध खादो। गोपिकारे संग। हा, कमलबाई पिसा देरी कोनी। अब कोई दे नहीं। कोनी विठ्ठल भिया, विठ्ठल भिया, अब वेगे 3 वाजगे जे, देरी कोनी और खुटी के कोनी। छ ओर कन, खूप पिसा छ ओर कन, घणे पिसा छ रे, खूप पिसा छ। हा, करतानी देव, गवळ्यारे घर देव दही दूध खादो, गोपिकारे संग हरी नाच कीदो। हा, ओर कनी छ, हरी, हा, ओर वासळी बजाय खोळा, भगवान आवच। विश्वास रखाडो, विश्वासम फलदायकम। वाह। अन ना विश्वासम फल नासम। नाश वे जावच। विश्वास रखाडो। अन जते लगस विश्वास, जेव्हा बोंबीचा देठ तुटे, तवा सकाळी विठ्ठल भेटे. ओते लगस भगवान आई। 10,000 बंडल देते. ओते लगस आईन, अतराच कोनी। वाह। दुर्योधने घर देवा भोजन कोनी खादो। ए विदुरेर झोपडी प मुकाम रिदो। वा भाई वा। आनंदेती खादो भाजी रे कोळे नारो। देवा बेटो भाई केरे मेरे मा। देवा कोनी दिखायो देवा रे मारो। देवा बेटो भाई केरे मेरे मा। हा, दुर्योधने घर देव भोजन कोनी खादो। विदुरेर झोप मनक्यारो जलम। आची लगा कलम पुन्हा पुन्हा मळेनी रे आसो जलम। फेरा फेरो मळेनी रे आसो जलम। मनक्यारो जलम आची लगा कलम। पुन्हा पुन्हा मळेनी रे आसो जलम। फेरा फेरा मळेनी रे आसो पुसदेर माई उतो किदो र वकिली। जगदंबा देवी वोती ताटकाळ बोली। छोड द वकिली, वसन चाल जावा दिल्ली। पुन्हा मळेनी रे। आसो झाला। तेरा पुन्हा मळेनी रे। आसो झाला। ए कलम लगायो तो वसंतराव बेली। वा, वा। पुसदेर माई उतो किदो र वकिली। अच्छा। जगदंबा देवी वोती ताटकाळ बोली। छोड द वकिली, वसन चाल जावा दिल्ली। पुन्हा पुन्हा मळेनी रे। आसो झाला। तेरा तेरा मळेनी रे। आसो झाला। हा, आसो वसंतराव नाईक तमार हमार समाजेम जन्मेन आयो। वाह। हुनकी मा, हुनकी याडीरो बाळा, फुलसिंग नाईकेरो पिता, छोरा, आसो बेटा जन्मेन आताणी एक गोर समाजेम 11.5 वर्ष मुख्यमंत्री पद धुजायो। तमनेन आमनेन काई कळतो तो कोनी जे ज्ञानी, अज्ञानी समाज मारो, अज्ञानी समाजेन, हा, हनुमान भगवान चव्हाण, MSF साहेब, इंदू सामती सुद्धा हमनेन 51 रुपयारो बहुमान जेर बद्दल धन्यवाद। जे टाइमे प काई कोनी कळतो तो मार समाजेन, अज्ञानी समाज र। अरे गंगा विरुद्ध हात धोवणी कला। जो शिकेवाळ लोक छ, कोई शाळा मांगलिदे, कोई संस्था मांगलिदे, कोई स्वतः नोकरी रेगे, कोई दुसरे नोकरी रखाणा के, कोई बाल बच्चान नोकरी रखाणा के, जे लोकुन, जे समाज, जे मार डोकरी डोकरान कळो कोनी, वाह। वो गंगा विरुद्ध हात कसेन धोवा कलागो, काष्टा भिंजान माथे धोती लेलेन चलाय रे। कळी कोनी वात, कळी कोनी। वाह। काष्टा भिंजान, धोती भिंजान, माथे धोती लेन चले आले, वंदुन कळी कोनी, जेन कळगो। आज ओर बेटी बेटा आज सोने, मतलब लबाड कोनी केरो, आज पिसा ढगेप सोरेस तरी पिसा कमी छेनी। करताणी अतरा विद्वान मळांताणी वसंतराव नाईक तमनेन हमनेन चलोगो। करताणी माते लगेच बोलो, आज तमार कार्यक्रमेन थांबूचू, लगेच गोरख बेतार, गोरख तार सांभळा करन केरेच। देख विचार छ। आजोनी दयाळू भजनेमा, आजो रे सेवा भाया, आयो रघुचारी, आयो एक तारे आए वा। जय सेवालाल, जय रामराव बापू, जय वसंतराव नाईक, जय सेवालाल।